जब भोलेनाथ के भक्ति में डूब जाला इंसान तो ऊ बन जाला दुनिया के बोझ। यह साबित कैले हमी के भोजपुरिया स्टार खेसारी लाल यादव अपन धमाकेदार नया गाना में महादेव के नाम जेकर बोल बा बाबा पूरा दुनिया के बोझ के साथ गमछा के गरजा भोलेनाथ के नाम। जब खेसारी भैया गावता ना तो लोग ना ताली बजावता ना सिर हिलावता, सीधे जयकारा लगावता। 5 मिलियन से ऊपर व्यूज, सिर्फ व्यूज ना लोगन के दिल के ऊपर राज कर रहल बा ई गाना। एक तरफ कुछ लोग भोजपुरी के बदनाम करे में लागल बना और दूसरा ओर खेसारी लाल यादव ऐसा गाना से भोजपुरी के नाम और शान शोहरत आगे बढ़ावे में लागल बा। ई गाना में ना केहू के नीचे दिखावल गइल बा ना ही केहू से गाल बजावल गइल बा। ई गाना बस भक्ति भाव और संस्कार के मिसाल। वीडियो में खेसारी के लुक देखी, एकदम भोलेनाथ के सिपाही लागत है। गर्दन में रुद्राक्ष, वजन पर हर हर महादेव लिखल वस्त्र, हाथ में शिव जी के त्रिशूल, माना धरती पे भगवान शिव के अवतार रहे। डायरेक्टर संदीप राज और म्यूजिक डायरेक्टर आर्या शर्मा के जोड़ी फिर से एगो नया धमाका कर दिले। लिरिक कृष्णा बेदर्दी जेकरा एक एक शब्द में भोलेनाथ के महिमा गूंज रहा बा। अंजलि पांडे, सुनीता सिंह आ सोना पांडे सबके परफॉर्मेंस एकदम दमदार बा, लेकिन स्पॉटलाइट खाली खेसारी भैया पर अटकल रहा बा। अगर अभी ले आप लोग ये गाना के नहीं ले देख ले तो जल्दी से यूट्यूब पे सर्च करी पूरा दुनिया के बोझ और देखी गाना के देखी। वीडियो को लाइक करी, कमेंट करी और शेयर करी। हर हर महादेव करके बोझ ना पॉलिटिशियन ना सेलिब्रिटी, आज के बोझ महादेव के भक्त खेसारी लाल यादव। कैसे फिर से मिलते नहीं नए वीडियो के साथ, नया अंदाज के साथ, नया धमाका के साथ। तब तक खाते आप लोग हमारे चैनल के जल्दी से सब्सक्राइब कर लिया, अभी तक सब्सक्राइब नहीं किया तो बेल आइकन पे प्रेस कर दी। हर हर महादेव।